फलीतन तीरन जो मी वसाए दिनो तीर हलिया नेजा हलिया हजरत इमाम कासिम जो सजो जिस्म चकना चूर थी करे प्यारा दोस्त हजरत इमाम गोट कासिम जी जो जमीन ते आयो अल्लाह अकबर मुझे महबूब जा परवानो फलीतन हजरत इमाम गोट कासिम जे मथा जिस्म जे मथा घोड़ा भजाया को तलवार सा वार पियो करे को नेजन सा पियो वार करे को भालन सा पियो वार करे यो हिकड़ो शहजादो जो करबला जे मैदान में जे जा पलीतन जे जे जिस्म जा टुकड़ा टुकड़ा जुदा करे छड़िया जिए जो हजरत इमाम हुसैन सुने कासिम घोट जो जनाजो खण आयो जिए जो अजी उत जगह ते पतो सजे निहारे त कासिम घोट जो जनाजो नजर न तो अजे सजे पासे निहारे खबे पासे निहारे सामो निहारे पोए ते निहारे काते भी जनाजो नजर न तो अजे अर्ज तो करे मुझा मौला मुझे बाबे अली जे तस्वीर वारो मुझे बा हसन जी निशानी घोट कासिम जो जनाजो न तो लबे आवाज आयो सुना हुसैन जिता भी गोश्त जे टुकड़न मां कुरान जे लोलिन जो आवाज बुधे त समझी वञा त हजरत कासिम घोट जे जिस्म जा मुझो रबर हुसैन पांजी चादर मुबारक खड़ी करे हुआ बिछाया ये करबला जे जमीन ते चादर बिछाए करे हजरत कासिम घोट जे जिस्म जा टुकड़ा मुझो हुसैन पांजे हथ ता पे कठी करे छा न मुझे रल पाल हुसैन जे दिन वटा गुजरंदो हुंदो अदा जे करे तो असाजे बच्चे के हिकड़ो को जख्म तो थे नंढड़ो त अबे मां जी निंड फिटी थी वई जे जिस्म जा टुकड़ा गद कया हुंदा हुसैन ये गंडड़ी में विजी करे गंडड़ी बदई मुझे लजे पाल हुसैन दे सब्र के सलाम मुझे रबर हुसैन जे जिगर के सलाम वो गंडड़ी बदियो जी जो खीमन जे में जो आयो तबीर तो हजरत अली अकबर जो भी जनाजो खणी ओन मोहम्मद जो भी जनाजो खणी माने कासिम घोट जो जनाजो खणी वजा के जी अपड़ बर्दाश्त किए करे सगदी खीमन जे अंदर न वयो मुझो लजपाल हुसैन खीमन का बाहरा वट में हुआ गंडड़ी रखी मुझो रबर हुसैन वेही रयो त नंढड़ी सकीना भजंदी आई बाबा कासिम घोट जी अम्मा इंतजार में वेठी आ जवे थी मुझे बच्चे जो कड़ी मल जनाजो ईंदो त मां पांजे बच्चे जो दीदार कंदस अली अकबर जो भी जनाजो आयो और मोहम्मद जो जनाजो आयो बाबा कासिम घोट जी अम्मा इंतजार में वेठी आ ये घड़ियों गुजरियों हजरत कासिम घोट जी अम्मा ये खीमे जी वट ॾेई करे मुझे रबर हुसैन जे सामो जिते गंडड़ी पई गंडड़ी जे भरसां वेही करे गंडड़ी खोलण शुरू थी ये जो गंडो खोलण शुरू के तो हुसैन पाक ॾिसी अखिन मां लुड़कारे तो घोट कासिम जी अम्मा तोखे कीअं खबर पई त हिन गंडड़ीअ जे अंदर हजरत कासिम घोट जे जिस्म जा टुकड़ा अम्मा रोई करे चवे थी सुणा हुसैन बच्चे जी खुशबू अबड़ के पारे अची वेठी पुत्र कूंद वयो काज जी रात खुशी पुत्र कूंद वयो काज जी रात खुशी ये जो कासिम तू खुदा जो कसम छा पेश करे हसनैन जो गम ही मोदी जुबाए मुझो कलम हर हूर
से नखे हार विधा हर हूर से नखे हार विधा वही कल जी बागीरम छा पेश करे हसने न जो गम हिय मुंहिंजी ज़ुबान मुंहिंजो कलम जो नीमक खा ईने ठविड़ो जो नीमक खा ईने ठविड़ो सो यज़ीद वॾो बेहया बेशरम छा पेश करे हसने न जो गम हिय मुंहिंजी ज़ुबान मुंहिंजो कलम हिय मुंहिंजी ज़ुबान सुभान अल्लाह सुभान अल्लाह कुर्बान वञा पिरीअ जे बचन जे मक़ाम तां या शहादत ईअं थोरी दुनिया जे अंदर कंहिंजे सीने जे अंदर अहिड़ी दिल सब्र वारी नहीं जहिड़ी मुंहिंजे हुसैन जे सीने में अल्लाह ताला सब्र वारी दिल अता फरमाए सुभान अल्लाह मुंहिंजो रब कादिर करीम आहे इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर अल्लाह हर शइ जे मथां क़ादिर आहे बाबा जे करे हज़रत इब्राहिम जे बच्चे के इस्माइल अलैहिस्सलाम के छुरी हेठां बचाए पियो हज़रत इब्राहिम के आड़ा मां बचाए पियो हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम के खूह मां बचाए पियो हज़रत यूनुस अलैहिस्सलाम के मच्छी जे पेट मां बचाए पियो हजारे हाथी अबर बादशाह काए आयो बैतुल्लाह शरीफ के त्राइण जे लाइ शहीद करण जे लाइ रब अबाबिल पखियुनि खे ताक़त ॾिनी नंढड़ियूं पथरियूं खणी करे उन्हनि जे मथां उछलाइनि पिया जीअं गोली क्रॉस करे वञे ईअं सवे हाथी मरी विया रब करीम उन बैतुल्लाह खे बचाए पियो छा मुंहिंजे हुसैन खे रब न पियो बचाए सघे मुझे दिलबर नबी जी हदीस पाका मुंहिंजा महबूब करीम बैतुल्लाह जे साम्हूं भी करे पाण फरमाए हिक मुंहिंजे मोमिन उम्मती जो शान तो त बैतुल्लाह खां भी वधीक आहे सुभान अल्लाह पोइ मुंहिंजे हुसैन जो शान केतिरो न आला आहे रब बैतुल्लाह के बचाए पियो हुसैन पाक के तीरन तलवारनि हेठां न पियो बचाए सुभान अल्लाह रब करीम ॾिठो त पूरी कायनात में अहिड़ो कंहिं वटि भी सब्र न हुजो इहो इम्तिहान पास करे हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जे कॾहिं इब्राहिम अलैहिस्सलाम पंहिंजो बच्चो इस्माइल अलैहिस्सलाम कुर्बान पियो करे त अखियुनि ते पटी रखी करे कुर्बान पियो करे हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जो अबो रोई उन जी जुदाई में अखियुनि जी नज़र घटिजी वई खत्म थी वई रब पूरी कायनात में ॾिठो अहिड़ो सब्र कंहिं वटि कोन्हे जो इहो इम्तिहान पास करे छॾे रब ॾिठो त इहो सब्र आहे त रब हुसैन वटि सब्र आहे जेकॾहिं इहो इम्तिहान पास करे सघंदो त रब हुसैन पास करे मथे खणी भेज रब करीम तॾहिं इम्तिहान मुंहिंजे लजपाल हुसैन खां वरितो अल्लाह ताला जे दरबार में हुसैन अर्ज़ कयो मौला इम्तिहान तू वठ इम्तिहान मां ॾींदुसि मौला इम्तिहान तू वठ मां अहिड़ो सब्र करे ॾेखारींदोसां अहिड़ी निमाज़ पढ़ी ॾेखारींदोसां दुनिया जे अंदर न अहिड़ो के सब्र कयो हूंदो न अहिड़ो के कुर्बानी ॾिनी हुई जेकी हुसैन
कुर्बान वजा मां पांजे लजपाल हुसैन जे मकाम था सजी जान में सजी जिस्म में तीर नेजा भाला प्यारा दोस्तों तलवार जा घाव लगला पो भी सर सजदे में रखी ॾेखारी सर सजदे में रखी केर कुर्बानी दी यो हुसैन जो जिक्र तदे दाश में चयो न ही हुसैन जो जिगर हुयो हुसैन जो दाने दड़ करे सुभान अल्लाह हे मुसाफिरन जो हियो काफिलो अरे दीन जे दुश्मनन सां हो मुकाबलो हथ यज़ीद जे हथ न दिलो जय ही कुर्बानी दिनी हुसैन जो दर्दन जो ही दास्तान मासूम अली असगर भी कुर्बान सुने हुसैन जो सब्र दिसो सुने हुसैन जो सब्र दिसो जय ही कुर्बानी दिनी हुसैन जो सही गुल अहमद शाह अर्ज कयो सही करम जे मथा करम कयो हर को ई जवे हिनन जो गुलाम दिसो जय ही कुर्बानी दिनी बस इहो समझो हुसैन पाक जी कुर्बानी छाजे ला थी दीन खातिर छाजे ला जंहिंखे ख़बर आहे उहो ॻाल्हायो छाजे ला दीन खातिर मन ये तारीख़ कहिड़ी कुर्बानीअ वारी सभी ॻाल्हायो ॻाल्हायो त हुसैन पाक राज़ी थी पए हाणे हुसैन पाक जी 10 मुहर्रम शरीफ ते कुर्बानी छाजे ला कुर्बानी थी दीन का नमाज खातिर इए न कुरान खातिर महबूब जे शरीयत खातिर हाणे कुर्बानी हुसैन पाक ॾिनी त दीन बचे या ख़त्म थे हुसैन पाक जो मकसद हो त दीन आबाद थे यजीद जो मकसद हो त दीन खत्म थे चओ ॻाल्हायो न अच्छा इहो कहिड़े तारीख़ ते फ़ैसिलो पियो थिए ये कुर्बानी कड़ी तारीख़ ते पीछे ये मुकाबलो कड़ी तारीख़ ते पे थे 10 मुहर्रम शरीफ ते यजीद जो मकसद होता खत्म थे हुसैन जो मकसद होता आबाद थे मारे केर वियो मुकाबलो खटे केर वियो चओ सुनो हुसैन खटे केर वियो हुसैन मारे केर वियो हुसैन जीते केर वियो हुसैन मिटी जी केर यजीद बर्बाद केर थियो यजीद थियो अरे न लफ्ज़न के केच करे पंहिंजे दिल में समा जाए ॾहीं जो ॾियारो
यजीद जो मकसद हो त दीन खत्म थे, हुसैन जो मकसद हो त दीन आबाद थे। पो इयो दिहाड़ो वो अजे ते हुसैन पाक दीन बचाए दिनो। दीन दीन गालायो ना मुझो कला का गांव मथे चढ़ी वियो फकीर इशारो ॾिनो मां करो को बस कयां पर हे अर्ज़ करे 11 मिनट जे अंदर मां इजाजत वठां करे सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह। हाणे ॾहीं जे ॾियारे हुसैन पाक कुर्बानी ॾिनी दीन आबाद यजीद जे मिटजे। हाणे हुसैन पाक जेको दीन बचाए ॾिनो हाणे मां तव्हां को कसम ॾेई थो पुछा कयां पंहिंजे अल्लाह खे हाज़िर नाज़िर करे ॿुधा त उन ॾहीं जे ॾींहुं हुसैन पाक बारे मक़सद ते हलूं या यजीद जे मक़सद ते पंहिंजे ईमान खे हाज़िर करे ॻाल्हाए। हुसैन जो मक़सद छा हो त निमाज़ पढ़न क़ुरान शरीयत ते हलन। हुसैन जो यजीद छा पियो चए निमाज़ न पढ़न क़ुरान न पढ़न शरीयत ते न हलन। हाणे पोइ ॾहीं जे ॾींहुं तो असांजे माशरे खे काॾे छिकियो थो वञे। ॾहीं जो ईंदो जे ते ॾींहुं कुर्बानी हुसैन पाक जी थी क़ुरान बची मिलियो दीन बची मिलियो। हाणे उन ॾियारे ते तो असांजे माशरे में निमाज़ बि उन ॾींहुं छॾनि कुरान भी छड़ो आ तो उन्हें नहीं छड़ो आ जिस्म के भी पलीत रखड़ो आ तो उन्हें नहीं रखड़ो आ शरीयत को परे छड़ो आ तो उन्हें नहीं ते परे छड़ो आ। मां तो को कसम नहीं तो पूछा कया हुसैन राजी थी दो असा के न वो माशरो खपे न असा के वो कचहरी खपे न असा के वो संगत खपे जेके हुसैन जे मकसद के मिटाए यजीद जे मकसद के आबाद करे। असा के यजीद जो दर खपे असा के सुन हुसैन जो यजीद चवे त नमाज मिट जे कुरान तो उन में यजीद जे मकसद के नमाज भी छदे कुरान भी छदे हुसैन वारो मकसद अख्तियार करणो आ सिर लई वने त लई वने उन्हें दी नमाज भी पढ़नी आ उन्हें दी कुरान भी पढ़नो आ उन्हें दी पर्दो भी करो आ उन्हें दी मुस्तफा की शरीयत ते हली करे यजीद जे दिल के पार वत वाह मुझे महबूब सोना हुसैन पाक तू पान फैसलो कर असा के छल तू पांजे अंदर का पुछा कर तो हुसैन 72 कोंद कुर्बान करे नमाज जेला कुर्बान कराया तो असा जे माशर में वरी नमाज भी उन्हें दी छड़ाई भी नमाज छड़ण मां तो को कसम नहीं तो पूछा कर नमाज छड़ण हुसैन जो कमा या यजीद जो कमा अब असा के यजीद वाली पॉलिसी न खपे असा के उहा पॉलिसी खपे असा पांजो मुर्शिद हुसैन राजी थे शहीदन जो सरदार राजी थे सुनो हुसैन ये न चवंदो मुझो गुलाम सर आहे मां 72 कुर्बान सिर कुर्बान पांजो सिर भी दिनो रग रग में तीर तो कंदल ते तीन पहचान जेला सदा क्योंकि एतरी भी लजन आई जो नहीं जदी हिकड़ो सजदो ने आत्मा हुसैन जो यो खून जो को तुझे लायो तो तुझो बेड़ो दुनिया जे अंदर आखिरत में करी पया तुझो बेड़ो हिकड़ो सजदो भी न दी सुभान अल्लाह वाह वाह मुझे महबूब सुभान अल्लाह तन के मते भे बस सुनियो पांजे अकीदन के समझो पांजे मसल के समझो असा के पांजे मुर्शिद हुसैन जी पैरवी करे सुभान अल्लाह बाबा उहे कम करवा जो हुसैन वारो कमाना दादा दा जाओ बेशक सिर्फ ज़बानी ता हुसैन पाक जो गुलाम ना है सदराणो अमल भी करो उनते
तॾे हुसैन पाक अदा गुलामी कबूल पर उहे मालिक कबूल कर तॾे गुलाम बनबो असा पांजे ज़बान सां माण्हू जो चवे वेठो त गुलाम पर जे करे उहे पंहिंजे दर ते कबूल कन त दुनिया जे अंदर उहो मक़बूल माण्हू थी वेंदो हुसैन पाक जो मक़सद इहो त निमाज़ आबाद थे बस जो को उन्हें नी तोखे निमाज़ को परे करे समझी वञ त हिन जे दिल में हुसैन जो इश्क न आहे जेकॾहिं तिर बराबर भी हुसैन जो प्यार हुजे सा त मूंखे मस्जिद में वठी जावे हिते सजदो ते त मुंहिंजो हुसैन राज़ी थी वियो अल्हम्दुलिल्लाह तमाम ॾिठो 9 मुहर्रम ते मुंहिंजे मुर्शिद आशिक़ अली शाह जे दरबार ते मुझे करीम मुर्शिद जन्नतुल बकिया वाले दरबार दे बावजूद थी करे साफ कपड़न सा आशिकन वाह जो इश्क मलायो गर्मी भी ॾाढी ही सजा इया आला थी जो को तड़ करे पानी में पर गुलाम उथिया न सिर भी कुर्बान कदा से तो हुसैन जे नाले ते हुसैन जो जिक्र भी बुधन पे आखिर में लुड़क भी हारन पे असा जो अकीदो हुसैन पाक जे गम में आखिर में कोड़ा वहन तो उन जी उम्र जी खता रब माफ फरमाए नमाज जो टाइम अचे वरी गुलाम नमाज भी पढ़न पिया तमाम ॾिठो जेके आया हुंदा मुझे मुर्शिद जे दरबार नमाज भी ही कुरान बुधो भी पिया पढ़ो भी पिया आई हुसैन पाक जो न्याज भी खाऊं पिया सबील भी पियूं पिया इहो ही त असल हुसैन वारो कम त जेको हुसैन पाक तई जेनी कुरान बचायो त कुरान बुधो भी पिया कुरान पाक जो लोली भी बुधो पिया हुसैन जो जिक्र भी बुधो पिया आखिर में कोड़ा भी हारियो पिया रहमत सा झोल भी भरे सुभान अल्लाह ओ मुझे महबूब या अली मुश्किल खुशाली थोरो अञा थोरो ॾाढा नारो हथ दिलड़ी ठरे हाणे हिकिड़ो फ़कीर नारो हणे पियो जवाब अहिड़ो ॾे त मुनाफ़िक जी दिल मौन फरमाए त मोमिन ऐं मुनाफ़िक जी पहचान सुणे अलीअ जो नालो अचे त चेहरो गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी पवे त सम्झ मोमिन बाक़ी जंहिंजो चेहरो सुकल पादर वांगुरु थी वञे त सम्झी वञ त दिल में रोलो अथसि हाणे भले नारो मां थो हणा जवाब तव्हां ॾियो नारो लॻे अवां जा चेहरा त नारे को अॻु में महकनि पिया अल्हम्दुलिल्लाह नारे हैदरी अञा मज़ो कोन सुभान अल्लाह जेके फीडर ते पलियल उहे न ॻाल्हाए जेके अंबड़ जे खीर ते पलियल हाणे उन्हनि जो नारे जो जवाब कबे नारे हैदरी हैदरी अंदर के मथे करे जो दुआ भरो त अल्लाह ताला मरद करते महबूब जे बचन जो दर नसीब ॾाढा त भेज दस्तगीर जो नालो जो हिकिड़े डॉक्टर का पूछा पे कई ये वेठो प्रोग्राम में जैसे नहीं जे दी मां 5-800 माण्हू जा जंहिंजा मथा फटल हा उन जी मलम पट्टी मां कई मां जे मतलब डॉक्टर दे खबर उन 500-800 उन जे जमायत में जेके माण्हू जी को मलम पट्टी कई उन में हिकिड़ो भी उन जो को मौलवी हुयो सुभान अल्लाह उन जो हिकिड़ो भी को अगवा उन कसम खणी चयोसीं उन 500-800 माण्हुनि में न उन्हनि जो को हिकिड़ो मौलवी हो न को अगवाण हो पोइ मां जो ॾोह बि ग़रीबनि कयो आहे वीचारा नजराना भला भी मौलवी वठे नंगर भी भला उहो खाए मथो वरी वीचारो गरीब फाड़े बस एतिरो त चवे मौलाना जेकॾहिं सवाब जो कमा त मौलवी अॻु में हुजणु घुरिजे सवाब जो कमा त मैदान में लहो न साल गुजरिया उम्र कोन ॾिठो आहे त तूं पाण खे सवाब जो कमा त तूं कयो हुजे प्यारा दोस्तो ओ सुन्नियो मुंहिंजे महबूब रसूलुल्लाह मनो फरमाया जे पाण खे धक हया जे पाण जा कपड़ा फाड़िया जे बेसब्री कई मुझे प्रिय फरमायो फला सबिनी वो मां मुस्तफा जो उम्मत में जाना है अदा सुन्नी तरह असा इहो कम न कंदाऊं पहिरीं पंहिंजी उम्मत में जान कढी छॾे असां निमाज़ भी उन ॾींहुं पढ़ंदा आहियूं क़ुरान भी पढ़ंदा आहियूं हुसैन जो सबीलू न्याज़ भी कंदा आहियूं हुसैन जो गम ॿुधी आखिर मां मोड़ा भी हारींदा आहियूं